उहें धमतरी म महिला मन आत्मनिर्भर होए बर सीखत हे बांस के कलाकृति अउ आकर्षक जिनिस बनाए। देखव रिपोर्ट। धमतरी जिला के महिला मन बांस के कलाकृति अउ आकर्षक जिनिस बनाए सीखत हे, जेकर न सिरिफ महिला मन आत्मनिर्भर होही, बल्कि ओमन ला रोजगार घलो मिलही। ट्रेनर के कहना हे कि ये कला के माध्यम ले तियार उत्पाद ला बेच के महिला मन अपन जीवन ला बेहतर बना सकत हे अउ आर्थिक रूप ले भी निर्भर हो सकत हे। बांस के कलाकृति के अलावा बांस ले बने स्टूल, सोफा, कुर्सी अउ तरह-तरह के सामान बनाए बर प्रशिक्षण देहे जावत हे। अतकेच नहीं, प्रशिक्षण के दौरान महिला अउ युवती मन ला हर महीना बाकायदा 1500 रुपया भत्ता भी देहे जावत हे। यहाँ पे हस्तशिल्प का यानी प्रशिक्षण दिया जा रहा है और इसमें यानी बहुत अच्छी चीज सिखा रहे हैं। यानी गांव में पहली बार आया है ऐसा, और यानी रोजगार भी यानी मिल रहा है हमको। एक दिन का 50 रुपए है और यानी हम लोग इसमें टेबल बनाए हैं, लेटर बॉक्स बनाए हैं, चूड़ी हैंगर बनाए हैं और अभी सोफा सेट तैयार करे जा रहे हैं। और उसके बाद यानी सैंडल अगर रखने का हैंगर होता है, उस टाइप का बना रहे हैं। और सभी यानी यहाँ पे सभी 20 लोग हैं, आधी लड़कियां हैं, आधी लेडीज है। और इसमें यानी अपना छत्तीसगढ़ हस्तशिल्प विकासखंड गरियाबंद से आए हुए हैं और यहाँ जिला धमतरी में बता रहे हैं और ग्राम लोहरसी है। धमतरी ले डिजिटल रिपोर्टर देवेंद्र मिश्रा के रिपोर्ट।